السلام علیکم، خبرناک میں خوش آمدید. میں ہوں آپ کا ہوسٹ آفتاب اقبال اور آج میرے مہمان ہیں جناب چھوٹے میاں صاحب اور یونس حبیب کی ڈمی. ان سے بات کرتے ہیں لیکن پہلے جانتے ہیں آج کا رن ڈاؤن. آج کے شو میں شامل ہے بیرون ملک بسنے والے پاکستانیوں کی حالت زار، خبروں پر تبصرہ اور آخر میں ایک نامور کالم نگار کی اسپیشل انٹری. مگر سب سے پہلے بات ہوگی چھوٹے میاں صاحب اور یونس حبیب کے ساتھ. جی میاں صاحب، آخر کیا وجہ ہے، انہیں کیا ضرورت ہے یہ کہنے کی کہ آپ نے اور بڑے میاں صاحب نے ان سے پیسے لیے؟ مرنے والا جھوٹ تو نہیں نا بولا. وہ پہلے ہی بیچارے انتہائی بری حالت میں ہیں. پلیز کنٹرول رکھیے اپنے آپ. کھل کر بولیں نا، قبر میں لاتے ہیں. یہ بتائیں میاں صاحب تسی زور نہ بولے بھی تو انہاں دا قتل تواڈے تے پے جانا. قتل پوے نہ پوے انہیں اٹھ کے تار تے بہ جانا. ویسے سر غور نہ ویکھو، سلیم البیلے دا ابا ہی لگ رہا. اچھا جی، ان سے بات ہوگی. جی یہ بتائیے کہ کس کس کو آپ نے پیسے دیے تھے؟ 35 لاکھ روپیہ نواز شریف صاحب کو میں نے اپنے ہاتھوں سے دیا. واہ. تے تسی چک لیا سی. اچھا 35 لاکھ کس میں تھا؟ بریف کیس میں تھا؟ بریف کے چے آپ سن پیسے ہوتے پے. اچھا جی، اس کے علاوہ اور کس کس کو پیسے دیے؟ 25 لاکھ روپیہ ٹی ٹی کے ذریعے ان کو بھیجا. اچھا، آپ کو یہ کیا عجیب سی عادت ہے، ہر بات پہ آپ ہنسنے لگ جاتے ہیں، فضول سی ہنسی؟ یہ ہنسنے کا ٹائم ہے؟ ایک کمزوری نہ نکل جاندی ہے. ویسے سب سے بڑی کرپشن کا ارتکاب آپ نے کیا. ہن مرن لگا تے سچ بولن دیا. بولیں آپ کس بغیرتی سے ہنسے جا رہے ہیں؟ میں سمجھتا ہوں آپ میاں صاحب اٹھیں. جی آپ بتائیے، آپ نے بہت اچھا کام کیا تھا کہ یہ جو مبینہ 25 لاکھ کی ٹی ٹی وصول ہی کیوں کیا آپ نے؟ جناب، میں سمجھتا ہوں، میں نے آپ کو کہا میری تلاشی لینا، میرے پاس کوئی 1 روپیہ نہیں. نہیں صحیح بتائیں، آپ نے پیسے لیے یا نہیں لیے؟ نہیں لیے. یس اور نو؟ نو. اچھا، کیا وجہ ہے جب میمو گیٹ سکینڈل آیا جی تو بڑے میاں صاحب کالا کوٹ زیب تن کر کے عدالت جا پہنچے؟ اب مہران گیٹ سکینڈل آیا تو وہ لندن چلے گئے. میں سمجھتا ہوں اگر وہ کچھ نہ کریں تو آپ کہیں گے لیکن جی بڑے میاں صاحب ٹس سے مس نہیں ہو رہے، اور جب میں سمجھتا ہوں وہ کچھ کرتے ہیں تو آپ کہتے ہیں یہ کیا جی، یہ تو میاں شروع صاحب ہو جاتے ہیں. میں تو اپنے طور پہ خبرناک کے فورم سے ایک سٹیٹمنٹ دے رہا ہوں کہ جب تک پروو نہ کر دیں یہ صاحب، اس وقت تک آپ بے قصور ہیں. آپ نے، ہم حسن ظن رکھتے ہیں، آپ اگر کہہ رہے ہیں کہ آپ نے پیسے نہیں لیے تو ہم مان رہے ہیں کہ آپ نے نہیں لیے. بھائی آپ جو ہنسے چلے جا رہے ہیں نا، جی آپ نے پروو کرنا ہے، ورنہ آپ کے اوپر مقدمہ ہو جائے گا اور اپنے آخری ایام جو ہے بڑی بھاری قسم کی چکی پیسے گا. اس نے کہا کہ 25 لاکھ روپے سے مل دیا، آپ نے یقین کر کے بیٹھ گئے. میں آپ کو کہتا ہوں کہ اس کے پاس کوئی ثبوت نہیں ہے. تو پیسوں کی بات کرتا ہے 25 لاکھ روپے کی. مجھے ایک بات بتا، تو اس طرح یہ شکل پیسوں والی ہے؟ بھائی آپ بھی بتائیں نا، ویسے واقعی اس جیسی شکلیں دکھا کے آپ اسکولوں میں فیس معاف کرواتے ہیں. آپ بتائیے کہ آپ ایک معمولی کلرک سے بینک کے مالک کیسے بن گئے؟ یہ میرے دوستوں کی مہربانی اچھا، اور عقل کا کام ہے. دوستوں کی مہربانی. دوست کون تھے؟ غلام اسحاق خان، جی اسلم بیگ، جی جنرل اسد درانی کے ساتھ بھی گپ شپ تھی. ویسے آنیسٹلی بتائیے، کچھ شرم محسوس کرتے ہیں، کچھ شرمندگی زندگی کے اسٹیج پر کہ اس ملک کی بیڑیوں میں بٹے ڈالنے میں کچھ ہاتھ آپ کا بھی تھا؟ کرپشن کلچر کو فروغ دینے میں آپ نے بھی رول پلے کیا؟ آپ زیادہ باتیں کر رہے ہیں، میں آپ کا نام بھی لے دوں گا. ہلو اہتکاری یار ساڈی جان تے جڑا. ذرا ساڈے کو فرنگے آسفیت دور کرا جا چاہتا. اچھا یونس حبیب صاحب، آپ نے فرمایا تھا نہ تسی پورا ہی لیندے ہو نا. سیدھا چاچا جی نہ کہی جو یار پلیز. جنہ کمزور ہے صرف یوں کہو. کہا جاتا ہے کہ جیل جب بھی آپ جاتے تھے، زرداری صاحب آپ کو دیکھتے کہتے تھے چاچے کدھر ہو تم؟ اور نون لیگ کا کہنا ہے کہ ان دونوں کے، زرداری صاحب اور ان کے چچا بھتیجا کے تعلقات ہیں. واہ، یہ کس حد تک درست ہے؟ وہ مجھے بہت پیار کرتے تھے، چاچو چاچو کہتے تھے، اور کہتے تھے ہڑیڑ کا مربع کھاؤ، ہڑیڑ کا. یہ جو گجرانے چڑے ٹنگے ہوندے. بڑے شرم اور افسوس کی بات ہے کہ ہمسایہ ملک میں تجزیہ نگار کہہ رہے ہیں کہ مہران گیٹ نے پاکستانی سیاستدانوں اور جرنیلوں کو بھانڈ کا روپ دے دیا. پاک سانو لگے رہنے، اسلم بیگ نے ملک دا کی کھانا خراب کیتے مرے. بینک خالی کرنے والے تواڈے بیڑے گرک جان. پہلے بڑے خربوزے کا منہ کڈیا اسلم بیگ نے. بینک لٹا مہران بینک. اے سنی دے منہ والے میں کڈی تیاری ویکھ جویں چوہا عید مناون دے. کافراں دے کیلنڈر کا منہ کڈیا. بلی شناختی کارڈ دی فوٹو کھچاون آئی. معمولی کلرک ہو گئے، مہران بینک دا چوہا لگن دیا. ساری کرنسی ٹک گیا. اسد درانی ویکھ لو. تسی ویکھو میرا تے دل خراب ہون لگ پیا. بینک لوٹ کے ہونے چ بیٹھے بس اڈیکن دیا. انہوں نے بینک نہیں لوٹا، اس سے پیسے لے کر سیاستدانوں میں تقسیم کیے تھے تاکہ
IGI ਬਣੇ ਬੀਬੀ ਇਲੈਕਸ਼ਨ ਹਾਰ ਜਾਏ। ਗੱਲ ਤੇ ਵਿੱਚੋਂ ਉਹ ਹੀ ਹੋ ਗਈ ਨਾ, ਲੁੱਟਣ ਨਹੀਂ ਲੁੱਟਣ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਸੰਨਾ। ਜਮਹੂਰੀਅਤ ਦਾ ਖਾਨਾ ਖਰਾਬ ਕਰਨ ਵਾਲੀ ਇਹ ਲੋਕ ਨੇ। ਹਾਂ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਸਾਰੀ ਸਿਆਸਤ ਦੀ ਤੇ सबसे बड़ा क्रिमिनल इस पूरी कहानी में मुबैना तौर पर हाँ जी हाँ जी गुलाम इसाक खान नजर आ रहा है। ਪੰਡਾ ਅਸਲਮ ਬੇਗ ਨੂੰ ਵੇਖ ਜਿਵੇਂ ਪੇਠਾ ਕਲੀਨ ਸ਼ੇਵ ਕੀਤਾ ਹੁੰਦਾ। ਮੀਤ ਗੁੱਲ ਤੇ ਇੰਜ ਬੈਠਾ ਜਿਵੇਂ ਪੱਠਾ ਬੈਠਾ ਇਹਦਾ ਮੁਹਤਾਜ ਕਿਉਂ? ਅਮੀਤ ਗੁੱਲ ਨੂੰ ਫੜ। जनरल अमित गुल माफी मांग चुके हैं। ਐ ਮਾਫੀ ਮੰਗ ਚੁੱਕੇ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਨਾ ਕਰੋ ਆਪਣੇ ਦੋਸਤਾਂ ਤੇ ਨੂੰ। ਮਾਫੀ ਮੰਗਣਾ ਜਮਹੂਰੀਅਤ ਦੀ ਟ੍ਰੇਨ ਵਾਪਸ ਟੁਰ ਪੈਣੀ ਹੈ। ਗੱਲ ਤੇ ਹੋ ਗਿਆ ਨਾ, ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਾਈਡ ਨਾ ਲਓ ਆਫਤਾਬ ਸਾਹਿਬ। यार बहरहाल उसने माफी मांग ली। ਬਾਹਰ ਅਸੀਂ ਮਾਫੀ ਮੰਗੀ ਹੈ। ਉਹਨੇ ਮਾਫੀ ਮੰਗੀ, ਅਸੀਂ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ। ਹਾਂ ਸਾਡੇ ਕੋਲ ਮੁੱਕੀ ਹੈ, ਜਾਓ ਜੋ ਕਰਨਾ ਹੀ ਕਰ ਲਓ। सिर्फ तुम्ही से माफी मांगनी थी उन्होंने। ਕਿਉਂ ਕੀ ਵਜ੍ਹਾ ਹੈ? ਸਾਡੇ ਕੋਲ ਮਾਫੀ ਨਹੀਂ ਮੰਗ ਸਕਦੇ अवाम से मांगी है उन्होंने। ਤੇ ਅਸੀਂ ਵੀ ਆਵਾਮ ਆ, ਅਸੀਂ ਕੁੱਕੜ ਆ। ਔਰ ਇਹਨੂੰ ਆਵਾਮ ਕਹਿੰਦੇ ਹੋ, ਵੇਖੋ ਜਿਵੇਂ ਤਿੱਤਰ ਖੂਨ ਦੇ ਕੇ ਆਇਆ ਹੈ। ਔਰ ਮਰੇ ਤਿੱਤਰ ਤੇ ਚੰਗਾ ਬੁਲਾਉਂਦੇ, ਤਿੱਤਰ ਬਿੱਤਰ ਹੈ। ਮਰਨ ਤੋਂ ਅੱਧਾ ਘੰਟਾ ਪਹਿਲੇ ਇਹੋ ਜਿਹੀ ਸ਼ਕਲ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਪੰਡਾ ਉਹ ਯੂਨਸ ਬੀਬ ਦੀ ਸ਼ਕਲ ਤੇ ਵੇਖ ਜਿਵੇਂ ਡੁੱਬੀ ਰਕਮ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਹਾਏ ਹਾਏ ਯੂਨਸ ਵੀ ਵੇਖੋ ਜਿਵੇਂ ਡੈਂਗੀ ਦਾ ਸਾਰਾ ਹੁੰਦਾ। ਛੋਟੇ ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਵੇਖ ਲੋ 5 ਲੱਖ ਦੀ ਟੀਟੀ। ਪੰਜੀ ਲੱਖ ਦੀ ਟੀਟੀਆਂ ਵਾਲਿਆ, ਇਹਨੂੰ ਕਹਿ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਮਾਨ ਜਵਾਨੀਆਂ। ਮਲਾਹੀ ਯਾਰ ਵੇਲ ਵੇਲ 25 ਲੱਖ ਦੀ ਵੇਲ ਮਰੇ ਤੂੰ ਮਹਿਰਾਨ ਬੈਂਕ ਵੱਲੋਂ ਵੇਲ बर्बाद करता मैं मियां हैरान साहब इनकार कर रहे हैं। हाँ इनकार कर रहे लेकिन ले तो है नहीं ना। किसने लिए हैं? वो कह रहे हैं कि साबित करो। मरने वाला झूठ बोलता फिर। यूनुस अभी वेख लो छोटे घर दी नाली हुंदी है। तब आज बटेरे ने शराब पीती। यूनुस अभी वेख लो जिवें ठूए नूं ग्लूकोस लगा हुंदा। यूनुस अभी दीवार पे बैठते लगदा अब मेहमान आएंगे। यूनुस दा मुंह वेख ला घड़ी च मारन वाला पेचकस हुंदा। यूनुस हबीब नूं वेख लो जेड़ा ना यूनुस लगदा ना हबीब लगदा। ना यूनुस लगदा ना हबीब लगदा, सिर्फ मौत के करीब लगदा। तो जी नज़रात हम लेते हैं ब्रेक, हमारे साथ भी वेलकम बैक। खुदी नज़रात आज हमारी डिस्कशन का मौजू वो मसाइल हैं जिनका सामना हमारे बैरून मुल्क बसने वाले पाकिस्तानी वतन वापसी पर करते हैं। जी मलेशिया में होते हैं हस्बैंड मेरे। अच्छा वो उसने पैसे भेजे, हमने मकान खरीदा है। अच्छा खरीदा है, वो अक्षुफा का हमसाया केस कर लिया है उसने केस कर दिया जी। हक के शुफा का। हाँ जी मतलब भाई एक शहर मेरा के हक अंदर- बनता है, मेरा हक बनता है। फिर हमने उसको कहा भाई हमने एडवांस इतना दिया है तुम ले लो। कहता नहीं हमने केस करना है तो हुकूमत की तरफ से लेंगे, वैसे नहीं लेना। मैं वकील साहब से ही पूछना चाहूंगा कि शहरी प्रॉपर्टी पर हक के शुफा अप्लाई होता है? प्रियम्पशन जो है वो एग्रीकल्चर लैंड पे होता है, हाँ जी। और जो शहरी जायदाद है इस पे प्रियम्पशन हक शुफा नहीं होता। तो फिर किस कानून के बल पर वो कह रहे हैं? अब वो जिस कोर्ट में ये केस लगा है वो कोर्ट में जब केस प्रॉपर तरीके से चलेगा तो उसके बाद वो खत्म हो जाएगा। वो इनको परेशान होने की आपको जरूरत यकीन कीजिए तंग कर रहा है जो भी बंदा है वो, जी। और उसका मकसद सिर्फ इसको लटकाना है। हाँ जी। और इसमें मिली भगत होती है, जी सरकारी उम्माल साथ मिल जाते हैं। हाँ जी। और बदनसीबी से ऐसे ऐसे इदारे साथ मिल जाते हैं जिनसे हम इंसाफ की तवक्को हाँ जी। रखते हैं। चुनाचे आप इसको परसू करने से बाज ना आइएगा। जी। आप पीछे पड़िए, मीडिया का सहारा लें, और आपकी गुजारिश जितनी ऊपर जाती जाएगी जी। इंसाफ मिलने की तवक्को उतनी रोशन है। उसने कहा दीवार हमारा पानी गिर रहा ना उसके घर में, सारा जाता टूटा है जो घर है, पानी जाता है। वो कहता 5 लाख रुपया हमें दो, हमने दीवार सही करवानी है। हमजा शहबाज शरीफ का हल्का है। हाँ जी बिल्कुल नवाज शरीफ का हल्का है। आप हमजा शहबाज शरीफ के पास जाइए, हाँ जी। उसे पूरी सूरत हाल समझाइए, वो आपकी मदद कर सकता है। जी जनाब। जी बार्सिलोना से मैं हूँ। अच्छा। और जब हम पाकिस्तान के लिए, जब पाकिस्तान से वहाँ बार्सिलोना से ट्रैवल करते हैं और जब पाकिस्तान पहुँचते हैं तो यहाँ पे जो FIA इमिग्रेशन का अमला है नहायत ही नाजायज़ तरीके से तंग करता है। इमिग्रेशन जो सामान वगैरह होता है उसको
उस पर ओवर ड्यूटी ओवर कस्टम डालने की कोशिश करता है हीले बहानों से। और जैसे हमें जब यहाँ से जाना होता है तब भी तकरीबन हमें ऐसे ही तंग किया जाता है। बहुत बड़ा मसला है और रहमान मलिक साहब से इस हवाले से 70 दफा बात हो चुकी है, लेकिन ये तब्दीली नहीं। जनाब अमरीका ही जाते ने, यूरोप जाते ने, सऊदी जाते, रातों रात अमीर बनते चक्कर च इन्ने पैसे कमाते ने। साडे गरीबां दा भी कोई हक है, साडे भी कोई छड्डना थोड़ा बहुत। तुम क्या उचक्कों को सपोर्ट कर रहे हो, चोरों को? उचक्का क्या, असि गरीब है, उत्थे जाके 8 घंटे काम करते ने, इन्ने पैसे कमाते ने। तो असि ते 16 घंटे काम करके इन्ने कमाउने। आप हैं क्या, अपना प्रोफेशन क्या आपका? मैं फ्रॉड जी PhD की थी जनाब, फड़े नहीं जाना। डूब मरने का मकाम है, मुल्क की बदनामी का बायस है। वो दरियावां दा पानी वेच दिता, साडे तो इतने बड़े फ्रॉड ने, ਅਸੀਂ ਤੇ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਫਰੋਡ ਗਏ ਆ। ਇਹ 에어ਪੋਰਟ ਤੇ ਉਤਰਦੇ ਨੇ ਖੀਸੇ ਜਦ ਗਰਮੀਆਂ ਵੀ ਪੈਂਟ ਕੋਟ ਪਾਇਆ ਹੁੰਦਾ, ਕਾਲੀ ਐਨਕ ਰਾਤ ਦੇ ਟਾਈਮ ਲਾਈ ਹੁੰਦੀ। तो तुम हसद करते हो उनसे, वो मेहनत मजदूरी करते हैं वहां। ਰਾਤ ਨੂੰ ਕਾਲੀ ਐਨਕ ਕੋਈ ਲਾਂਦਾ, ਇਹਦਾ ਉਹਨੇ ਇਹਨਾਂ ਕੋ ਓਵਰ ਪੈਸਾ ਹੁੰਦਾ ਜਨਾਬ, ਸਾਨੂੰ ਵੀ ਦੇਣ। बेतुकी बात है। जी जनाब। ओवरसीज़ पाकिस्तान से मुतल्लिक लाखों लोग जो पाकिस्तान के लिए काम करते हैं और वहाँ से कमाई करके यहाँ पे अपने लिए जायदाद वगैरह बनाते हैं, या तो उनके रिश्तेदार या अज़ीज़ो क़रीब या दो नंबर जो डीलर हजरात होते हैं वो दीगर ज़राए से उस प्रॉपर्टी को हथिया लेते हैं। ये ज़्यादातर वैसे रिश्तेदार हैं, लिटिगेशन को अपना वसीला रोज़गार बना रखा है कि एक बदनसीब बाहर बैठा पैसे भेजता है, उसकी प्रॉपर्टी होती है, उसके ऊपर केस करवा दिया जाता है और फिर उस केस को भुगतने की आड़ में मंथली बेसिस पर पैसे मंगवाते हैं। जी, मैं सऊदी अरब में रहता हूँ, तो वहाँ पर बहुत ज़्यादा मसाइल हैं पाकिस्तानियों को। एम्बेसी कोई तावन नहीं करती, बहुत से पाकिस्तानी छोटे छोटे जराइम में जेलों में सड़ रहे हैं। पूरे मिडिल ईस्ट का, मिडिल ईस्ट में सबसे ज्यादा मसाइल यही हैं कि वहां की जेलों में तकरीबन 6431 पाकिस्तानी 72 ममालिक की मुख्तलिफ जेलों में कैद है और उनकी कोई सुनवाई नहीं। छोटे छोटे जराइम, छोटे छोटे मसाइल की वजह से वो बेचारे वहां पर जेलें काट रहे हैं और उन्हें हमारी एम्बेसीज की तरफ से, फॉरेन मिशंस की तरफ से जो मदद मिल रही है वो ना होने के मुतरादिफ है। जी, पाकिस्तानी जब वहाँ से कमाकर यहाँ आते हैं, इधर इतने ज़्यादा उनके साथ फ्रॉड हो जाते हैं कि उनको समझ नहीं आती कि अपने मुल्क में रहें कि उधर रहें। और ये तो रूटीन का मामला बन चुका है कि बाहर से कोई पाकिस्तान आए, बेचारा छुट्टियां गुजारने आए, एयरपोर्ट से ये उचक्के, ये बदतीनत लोग जो इस मुल्क के माथे पर धब्बा हैं, ये उसके पीछे पड़ जाते हैं, उसे किसी ना किसी तरह से ठगते हैं, चोरी करते हैं। अगवा बराए तावान इंतहाई आम होता जा रहा है। ये वो लोग हैं जो खून पसीने की कमाई से यहाँ जायदादें खरीदते हैं और अंजाम उनका ये होता है। ये पाकिस्तान से मोहब्बत करने वाले लोग हैं, पाकिस्तान का दम भरते हैं, इन्हें किसी चीज की कमी नहीं है। ये वहां पर करोड़ों रुपए कमाते हैं लेकिन बेचारे पलटते लौटते वापस इधर ही आते हैं। लेकिन जब पाकिस्तान आकर हालात देखते हैं, इनकी जो गत बनती है, जो इनका हशर होता है, उसके बाद एक टूटा हुआ दिल लेकर, खामोश होकर इन्हें चुप लग जाती है कि हम किससे बात करें, किससे गिला करें। शर्मिंदा होते वापस चले जाते हैं और आइंदा इधर ना आने का तहिया करते हैं और फिर आ जाते हैं। वतन की मोहब्बत जो है उन्हें फिर खींच लाती है। वो नॉस्टैल्जिया एक ऐसी चीज है जिससे वो जान चाहें भी तो नहीं छुड़ा सकते। अब ताजा तरीन एक वाकया पिंडी में हुआ है कि एक शख्स जिसका प्रोफेशन ही यही है कि बैरून मुल्क से आए हुए बदनसीब लोगों को बहला फुसलाकर उनसे घर ले लेता है किराए पर और देखते ही देखते उस घर को साफ कर देता है, बुलडोज करवा के मलबा तक बेच देता है और खाली प्लॉट पर कब्जा करवा देता है। क्योंकि खाली प्लॉट पर कब्जा करवाना बहुत आसान है बनिस्बत मकान के। ये उसका प्रोफेशन था, पकड़ा गया। पिंडी दा सी सर फड़िया गया जी ना। तो क्या आया, फड़िया गया तो क्या आया? बैठा जी वही। हां ना बैठा ना, क्या करना? ਤੁਸੀਂ ਜ਼ਮੀਨ ਖਤਮ ਕਰਕੇ ਤੇ ਜ਼ਮੀਨਾਂ ਦੇ ਪਲਾਟ ਬਣਾ ਕੇ ਕਬਜ਼ੇ ਕਰਾਉਂਦੇ ਸੋ। ਉਹ ਜ਼ਮੀਨ ਕੌਣ ਕਿੰਨਾ ਹੀ ਨਾ, पागल ਹੋਈ ਆ। बेशरम इंसान, तुमने उसकी ईंटें तक बेच दी, उसकी खिड़कियां, लोहा, गार्डर बेच दिए और प्लॉट पर कब्जा करवा दिया। तुम्हें शर्म नहीं आई? वो गरीब आदमी बहरेन से बेचारा कितनी मेहनत से उसने पैसा कमाया। 20 साल में एक घर किन्या नो, एक घर खरीदया उठा 10 मरले नो, वो भी कच्चा पक्का बिना ठेके था, वो ढही गया, खुद ही ढही गया और मैं बम रखा उठा 20 साल की मेहनत की तो 10 मरले ले नो। मैं इतने रह के 40 कनाला ते कब्जा की छोड़ा। हसने पे तोबा। हाँ तेरे वास्ते ते इत्थे बहरीन बने हैं। बहरीन आखने हैं, बहरैन। बहरैन आखने हैं। हाँ ना, जी गट्टा भी बेचता है। हाँ गट्टा भी बेचना, बांदर भी बेचना। वो 10 वाले भुल गए हो। एक डॉक्टर भी है। क्या तुसी कौम हो यार, बदकिस्मत कौम हो। बत्ती इत्थे ना लभनी है, गैस दे नागे इत्थे होने ना,
ਸੈਲਾਬ ਆਣਾ ਨਾ ਇਤਨਾ ਇਤਨਾ ਪਾਣੀ ਆਣਾ ਹਾਂਜੀ ਜ਼ਲਜ਼ਲੇ ਆਣੇ ਨੂੰ ਤਬਾਹੀ ਹੋਈ ਛੋੜੀ ਆ ਤੁਸੀਂ ਜੁਗਤਾਂ ਤੇ ਜੁਗਤਾਂ ਹੀ ਕਰੀ ਜਾਣੇ ਹੋ ਨਾ ਤੇਰਾ ਮੂੰਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਤੁਸਾਂ ਦਾ ਮੂੰਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਨਹੀਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੋਵੇ ਦੱਸ ਦੇ ਤੇ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਹੀ ਕਿ ਨਲਾਇਕ ਕੌਮ ਹੈ ਯਾਰਾ ਅੱਲਾ ਨਹੀਂ ਕਸਮ ਬਹੁਤ ਤਰਸਾਣਾ ਯਾਰਾ ਯਾਰ ਤੇਰੀਆਂ ਦਰਦ ਭੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸੁਣ ਕੇ ਸਾਨੂੰ ਬੜਾ ਹਾਸਾ देखो कैसा मक्कार शख्स है, कैसी हमदर्दी कर। तुम हमदर्द हो इस मुल्क के, तुमसे तो ये लोग अच्छे हैं। क्या कर रहे हो जुगता कर रहे हो क्या अच्छे नो तुम्हारी तरह चोरी तो नहीं करते, फ्रॉड तो नहीं करते। क्या चोरी किया जनाब? उथे प्लाट है उथे मकान है मालिक ही बदलिया ना जनाब मालिक ना गड्डी का रंग हो गया मालिक बदल लिया है तुमने, लेकिन तुम्हें याद नहीं तुम्हारा बहुत बुरा अंजाम होना है। क्या हो सी 5 MN मेरे सिफारशी नो तो दिनों रात हम लेते हैं एक ब्रेक, हमारे साथ रहिएगा। वेलकम बैक जी। पीपल्स पार्टी के रहनुमा राजा रियाज ने कहा है कि वहीदा शाह ने थप्पड़ नहीं मारा था बल्कि सिर्फ पुश किया था। न तो वो टप टप मुंह ना की थी ज्यादा शर्म की बात यह है कि अभी तक पीपल्स पार्टी ने डिसअप्रूव नहीं किया, डिफेंड कर रहे हैं। और आपने देखा होगा कि कायम अली शाह साहब ने तो पिछले हफ्ते बाकायदा स्टेटमेंट दी है कि बड़ी रिजेंटमेंट पाई जाती है पब्लिक में, यह आपने क्या जुल्म कर दिया। इलेक्शन कमीशन को मुखातिब करके कहा था उन्होंने। अब कायम अली शाह को यह नहीं कहना चाहिए था, वो इस मुल्क के शायद सबसे पुराने सियासतदान हैं। पुराने जी पाटे पुराने जनाब बड़े पुराने ने शाह जी वो तो बल्बा की जगह बांदर लाए होंगे सन पूछना खिचड़ी बांदर ने मुंह खोलना ते कहना बांदर बड़ी बिजली खिंच गया जनाब बांदर ते मीटर की जगह भी लगे होंगे सन शाह जी एक बारी पर्चा हो गया तुसी अपना बांदर पीछे कराया और सही गल है शाह जी ने इत्थे लवाया ते इत्थे होया जनाब कुत्ता उत्थे यूपीएस ਦਾ ਕੰਮ ਦਿੰਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਵੱਡਾ ਫੰਕਸ਼ਨ ਹੋਣਾ ਤੇ ਉੱਥੇ ਫਿਰ ਰਾਤ ਨੂੰ ਖੋਤਾ ਲਿਆਉਂਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਤੇ ਬਕਾਇਦਾ ਸ਼ਾਹ ਜੀ ਖੋਤੇ ਦੀ ਪੂਛਲ ਖਿੱਚਦੇ ਤੇ ਫੇਰ ਸਟਾਰਟ ਹੁੰਦਾ ਸੀ ਇੱਕ ਵਾਰੀ ਖੋਤਾ ਸਟਾਰਟ ਹੋ ਗਿਆ ਹਾਏ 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 ਉਹਨੇ ਸਾਰੀਆਂ ਬੱਤੀਆਂ ਪਾੜ ਦਿੱਤੀਆਂ ਬਾਜੂ ਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਖੋਤੇ ਦੁਕਾਨ ਚ ਗਿਆ ਓਏ ਮੇਰੀ ਬਰਾਦਰੀ ਦਾ ਮਾਮਲਾ ਆਫ ਹੋ ਜਾ 20 ਮਿੰਟ ਖੋਤੇ ਨੇ ਹੜੀ ਕੀਤੀ ਜਨਾਬ ਸ਼ਾਹ ਜੀ ਨੂੰ ਫਿਰ ਗੁੱਸਾ ਚੜਿਆ ਗੁੱਸੇ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਕਿਹੋ ਜਿਹੇ ਨੇ ਹਾਏ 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 ਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਜੰਗਲ ਚੋਂ ਫਿਰ ਸੋਟੀ ਫੜ ਲਈ ਜਨਾਬ ਉਹ ਪਈਆਂ ਫਿਰ ਸ਼ਾਹ ਜੀ ਨੂੰ ਤਾਂ ਪੈਣੀ ਹੈ ਸਨ ਜਦੋਂ ਸ਼ਾਹ ਜੀ ਨੇ ਸੋਟੀ ਫੜੀ ਨਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਲਓ ਜੀ ਪੈਣੀ ਹੈ ਸ਼ਾਹ ਜੀ खबर है कि मलेशिया की खातून वजीर करप्शन के इल्जाम में मुस्ताफी। सर साडे वजीर मुस्तफी क्यों नहीं होंगे सर? हालांकि करप्शन के इल्जाम इन्हां दे ढेर ने इंज इल्जाम लगदे जिवें चाचे नूं बीमारियां लगदियां बजाय इसके कि ये इस्तीफा दे वफाकी हुकूमत इस्तीफा दे वो वहाँ से मदारी डुक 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 करें और इस जैसी बांदरियाँ जुक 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 करें। देखें ये शर्मिंदगी की बात है, ना वो इस्तीफा देते हैं ना उस पर कोई स्टेप लेते हैं। कोई भी वफाकी नहीं, सूबाई वज़रा भी ऐसे हैं जिन पर इल्जामात हैं, लेकिन हमारे यहाँ बदकिस्मती से ये रिवायत है ही नहीं सिरे से। 20 इल्जामात लगते हैं। आज तक कोई ऐसा एक वजीर तारीख में हमारे यहाँ नहीं हुआ जिसने खुद इस्तीफे लिए गए माजी में, दिता नहीं किसी ने, दिया किसी ने। मैं गवर्नमेंट जी जीती है जी नून ग्रुप वाले मैं इस्तीफा दिता होया है भाई। आप क्या है? मैं यूसी नाज़म ही अपने महल्ले विच ए लूसी नाज़म बखौल ने कर शक्लों ते मायूसी नाज़म लगन दे और कोट तो मैनू को रूसी नाज़म लगन दी। मैं पहली औरत जिसने इस्तीफा दिया था। अच्छा हाँ और इस्तीफे ते थल्ले लिखा सी आई लव यू। तो अब कर क्या रही हैं आप? थड़ी ते जुआ कराउंदी है जी ना या कुत्तियां दी दौड़ जुमे दे जुमे कराउंदी हां ते विच अपने मुंडे भी दौड़ाउंदी और कई सारे मुंडे फर्स्ट आ जांदे। आजकल मैं पकौड़े बेचनी जी गरम गरम काट के इज्जत नाल रोटी कमा रही है। हां कैसे पकौड़े कैसे बेच? भंग वाले पकौड़े भाई नाफ्ता की हो गया ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਧਾ ਲਾਹੌਰ ਨਹੀਂ चाहिए। हां जी इन्हां दे कस्टमर सिर्फ मलांगी ने ਇਹਨਾਂ ਦੇ ਗਾਹਕ ਝੰਡਾ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ पहले धमाल पाउंदे आ फिर विच पकौड़ा पाउंदी। एडी कारीगर औरत एक बारी चमचा को आज गया नक फड़ के कढ़ाई च छाल मार पकौड़ा फड़ के लिया के दुकान तो उस पर कहने लग पई करम शहंशाह दा ਹੁਣ ਤੇ ਵੈਸੇ ਥੋਕ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੀ किस चीज का? ਕੁੱਤੇ ਤੋਲ ਕੇ ਵੇਚਦੀ ਇੱਕ ਦੋ ਵਾਰੀ ਤੇ ਕੁੱਤੇ ਤੋਲਦੇ ਵਿੱਚ ਦੌੜ ਕੇ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਵੇਖੀ ਆ ਮੇਰਾ ਸੌਦਾ ਭੌਂਕਣ ਲੱਗ ਪਿਆ ਹੁਣ ਜਦੋਂ ਵੀ ਤੋਲਣ ਲੱਗਦੀ ਪਹਿਲੇ ਲੱਤਾਂ ਬੰਨਦੀ ਕੁੱਤੇ ਦੀਆਂ ਨਹੀਂ ਆਪਣੀਆਂ खबर है कि एक जाली नाबीना भिखारी जुआ खेलते हुए गिरफ्तार। मैं देखिया सर मैं ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਇਹ ਨਕਲੀ ਹੈ ਜੂਆ ਵੀ ਖੇਡਦਾ ਹੀ ਇਹਦਾ ਮੂੰਹ ਵੇਖੋ ਤੁਸੀਂ ਹੁਣ तो तुम बाज क्यों नहीं आते अपनी हरकतों से? अच्छा मीनू तुम
ਸ਼ਰਮ ਆਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਤੈਨੂੰ ਚਾਚਾ। ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਮਗਰ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ, ਕੀ ਕਰਾਂ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੂੰ ਕੋਈ ਕੰਮ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਮੰਗਣ ਦੇ ਕਹਿੰਦੇ ਤੂੰ ਜਲ ਹੀ ਨਾ। ਜਿਹੜੇ ਮਹਿਰਾਨ ਬੈਂਕ ਲੁੱਟ ਕੇ ਖਾ ਗਏ ਨੇ ਸਾਰੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਅਫਸਰ ਤੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਸਿਆਸਤਦਾਨ। ਕਿਸकी बात कर रहे हो? ਇਹਦੇ ਨਾਲ ਬੈਠਾ ਜਿਹੜਾ ਮਾਰਚ ਚ ਨਿਕਲ ਕੇ ਮੱਖੀ ਚ ਮਾਰੀ ਐਂ ਕਰਕੇ ਇਹ ਉਹਦੇ ਪਾਸੇ ਨਹੀਂ ਬੈਠਾ ਜਿਹੜਾ। नहीं, ये जो मेरी साइड पे बैठा है ਉਹ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਮਰਵਾਉਣਾ ਜੇ ਮੈਨੂੰ? ਇਹਦੀ ਉਂਗਲੀ ਇੰਨੀ ਜਲਦੀ ਮੈਨੂੰ ਕਾਣਾ ਕਰਨਾ ਜੀ। बहुत ही फजूल आदमी हो। ਬਸ ਫਜ਼ੂਲ ਹੈ ਬਸ ਫਜ਼ੂਲ। मैंने ਇਹਨੂੰ ਰੋਟੀ ਦਾ ਮਜ਼ਾ ਹੁੰਦੇ ਭਾਫ ਤਾਬ ਇਕਬਾਲ ਨੂੰ ਨਾ ਕਰੇਲੇ ਗੋਸ਼ਤ ਦਾ ਮਜ਼ਾ ਹੁੰਦਾ, ਤਲਫਜ਼ ਤੇ ਮਜ਼ਾ ਲੈਂਦੇ ਨੇ। ਅੱਲਾ ਕਰੇ ਜੇ ਤੇ ਅੱਲਾ ਤੈਨੂੰ ਆਪਣੀ ਭਾਵੇ ਬਸ। ਅੱਲਾ ਕਰੇ ਤੂੰ ਵਧੀਆ ਸਾਰੇ ਅੰਬ ਲਿਆ ਕੇ ਕੱਟ ਕੇ ਰੱਖਣ ਹੀ ਲੱਗੇ ਉਤੋਂ ਪ੍ਰਾਹੁਣੇ ਆ ਜਾਣ। पिछली दफा भी आ गए थे। ਉਹ ਸਾਲਣ ਦੇ ਆਏ ਸਨ, ਅੰਬਾਂ ਦੇ ਨਹੀਂ ਸਨ। ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਤੰਗ ਕਰਨਾ ਨਾ, ਅੱਲਾ ਕਰੇ ਤੂੰ ਪੈਂਟ ਲਵੇਂ ਨਵੀਂ ਤੂੰ ਪਾਰਟੀ ਨਿਕਲੇ। ਬੜਾ ਫਰਾਡੀਆ ਨਬੀਨਾ ਹੀ ਸਹੀ ਅੱਖਾਂ ਲੈ ਕੇ ਜਿਮ ਗਿਆ, ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ weight ਚੁੱਕਣਾ। ਇਹਨੇ ਚੁੱਕਿਆ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫੜ ਲਿਆ। ਕਿਉਂ? ਇਹਨੇ ਚੋਰੀ ਚੁੱਕ ਲਿਆ ਸੀ। ਇਹ ਤਾਂ ਮੁਕਾਬਲਾ ਹੁਸਨ 'ਚ ਚਲਾ ਗਿਆ ਵੇਖਣ। ਬਾਕੀ ਇਹਨੂੰ ਨਾਮ ਹੋਇਆ, ਇਹਨੂੰ ਗੋਲੀ ਦਾ ਆਰਡਰ ਹੋਇਆ। ਓਏ ਮੁਬਾਰਕ ਹੋਵੇ, ਖੁਸ਼ਖਬਰੀ ਸੁਣੋ। ਕੀ? ਮੇਰੀ ਮੰਗਣੀ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਕਰੀਬ। ਓਏ ਬੇਲਿਓ ਓ ਜੇਦਿਆ, ਮੇਰੀ ਮੰਗਣੀ ਤਾਂ ਸੁਣ ਕੇ ਚੁੱਪ ਹੀ ਹੋ ਗਿਆ। ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਮੰਗਿਆ ਜਾ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੀ ਮੰਗਣੀ ਹੋਣ ਡਈ, ਮੇਰੀ ਮੰਗਣੀ ਤੇ ਆਉਣਾ ਜੇ। ਕਿੱਥੇ ਮੰਗਣੀ? ਉਹ ਕੁੜੀ ਮਰੀ। बात सुनो। हाँ हैरत की बात नहीं है, किसने तुम्हें बेटी दी है? नहीं बात सुनो, हैरत की बात नहीं, किसी ने तुम्हें बेटी दी। अच्छा, मेरी नकलें ना उतारा करो। ये गली बात ही कालम नगारी करता रहता है, इसलिए ना फिर सानू पता नहीं लगता। अच्छा, ये करता रहता ना कहो मुझे। ਹਾਫਿਜ਼ ਜੀ ਤਮੀਜ਼ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰੋ, ਕਿਉਂ ਕਿ ਕੁਛ ਹੁਣ ਗਾਣੀ। ਉਹਦੇ ਕੰਨ ਨੂੰ IFB ਲੱਗੀ, ਉੱਠ ਸਕਦਾ ਹੀ ਨਹੀਂ। ਹਾਂ ਕੰਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗੀ, ਹੱਥਾਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਲੱਗੀ। ਅੱਛਾ ਫੇਰ? अच्छा जी, ਭਈ ਆਪਾਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਤੇ ਜਿਹਨੂੰ ਪੜ੍ਹੇ ਲਿਖੇ ਲੋਕ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਲੈਣ ਦੇ ਆ। ਮੈਨੂੰ ਕੌਨਫੀਡੈਂਸ ਲੈ ਕੇ ਨਾ, ਹਾਫਿਜ਼ ਤੇਰੀ ਬੀਵੀ ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ? ਸੋਹਣੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ, ਗੋਰੀ ਚਿੱਟੀ ਜਾਂ ਲੰਮੀ ਜਾਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਹੋਵੇ? ਮੈਂ ਆਪਣੇ ਅੱਬੇ ਨੂੰ ਕਿਹਾ ਅੱਬਾ ਮੈਨੂੰ ਕਿਹੜਾ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ, ਬਸ ਮੇਰੀ ਬੀਵੀ ਜਿਉਂਦੀ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਅੰਨਾ ਹੈ ਤੇ ਵਿਆਹ ਦੇ ਨਾਂ ਤੇ ਰੌਣਕ ਮੂੰਹ ਤੇ ਵੇਖੋ ਕਿੰਨੀ। ਨਹੀਂ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਮੋਈ ਬੀਵੀ ਦੇ ਆਦੀ। ਅੱਛਾ ਕਿਉਂ ਬੋਲਦਾ ਨਹੀਂ ਹੁਣ? ਹੈ ਹਾਫਿਜ਼ ਬੜਾ ਤੇਜ਼ ਬਣਦਾ ਤੂੰ। ਓ ਯਾਰ ਮੂੰਹ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਿਆ ਕਰ ਖੁਦਾ ਦੇ ਬੰਦਿਆ। ਮੂੰਹ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੂੰ ਆਪਣੀ ਸਾਈਡ ਤੇ ਬਹਿ, ਉੱਧਰ ਬਹਿ ਜਾ। ਮੇਰਾ ਰੱਬਾ ਤੂੰ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਹਰ ਇੱਕ ਦੀ ਫਰਿਆਦ ਸੁਣਨਾ, ਮੇਰੇ ਮਾਰਗਾ ਇਹ ਮਰਦਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ? ਇਹਨੇ ਸਲਾਬ ਆਏ ਨੇ ਨਾ, ਪਾਣੀਆਂ ਮੱਝਾਂ ਰੁੜ ਗਈਆਂ, ਹਲਕਾ ਫੁਲਕਾ ਹੀ ਨਹੀਂ ਰੁੜਿਆ। ਉਹ ਵੇਖ ਜੇ ਤਾਂ ਖਿੱਡਾ ਘਬਰਾਏ, ਮੂੰਹ 'ਚ ਕੁਝ ਪੜ ਰਿਹਾ। ਮੇਰੀ ਬਾਦੂਆ ਤੂੰ ਆਪਣੀ ਅੰਮੀ ਨੂੰ ਬੁਲਾਵੇਂ, ਖੁਸਰੇ ਰੁਕ ਜਾਣ। ਕੀ ਹੋਇਆ ਭਰਾ, ਮੈਨੂੰ ਬੁਲਾਇਆ। ਤੂੰ ਆਵਾਜ਼ ਮਾਰੇ ਆਪਣੇ ਅੱਬੇ ਨੂੰ, ਰੱਖਿਆ ਰੁਕ ਜਾ, ਕਿੱਥੇ ਜਾਣੀ? ਮੇਰੀ ਬੀਵੀ ਦਾ ਭਲਾ ਕੀ ਨਾ ਆਈ? ਕੀ? ਆਈ ਲਵ ਯੂ। ਜਿਹੜੀ ਤੈਨੂੰ ਆਈ ਲਵ ਯੂ ਕਹਿੰਦੀ ਹੈ, ਹਾਂ ਉਹ ਐਸੀ ਕਿਸੇ ਅੰਨੀ ਦੀ ਹੈ ਨਾ ਵੀ ਉਹ ਤੇਰੇ ਤੋਂ ਵੀ ਅੱਗੇ ਬੈਠੀ ਹੈ ਕਿਤੇ। ਜਿਹੜੀ ਤੈਨੂੰ ਆਈ ਲਵ ਯੂ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਨਾ, ਮਾਂ ਪਿਓ ਦੀ ਬੇਹੁਰਮਤੀ ਕੀਤੀ ਹੋਣੀ। और ये जालिया ने ये बताओ तुम शादी कब कर रहे हो? ਕਿਉਂ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਤੁਰਕੀ ਕੋਲ ਬੱਸ ਲੈ ਕੇ ਦੇਣੀ? अच्छा सच सच बताना है, तुम हनीमून पे कहाँ जा रहे हो? ਅਸਤੰਬੁਲ ਦਾ ਟਿਕਟ ਲੈ ਦਿਓ। ਸੁਣਿਆ ਤੁਹਾਡੀ ਬੜੀ ਵਾਕਫੀਤ ਹੋ ਗਈ ਉੱਧਰ। तुम्हारी तो पहले शादी हुई भी थी, तुमने ये नई मंगनी कैसे कर ली? ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਨਾ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰੋ। ਨਵੀਂ ਮੰਗਣੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋ ਗਈ? ਤੁਹਾਡੀ ਸ਼ਾਦੀ ਹੋਈ ਥੀ। ਤੁਹਾਨੂੰ ਤੇ ਇੰਨਾ ਪਤਾ, ਤੁਸੀਂ ਮੰਗਣੀ ਤੇ ਕਿਤਾਬ ਲਿਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਇਹ ਭਾਈ ਨੂੰ ਵੀ ਉਠਾ ਲਓ, ਇਹਨੂੰ ਦੰਦਲ ਤੇ ਨਹੀਂ ਪੈ ਗਈ। ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਪਿਆਰ ਨਾ ਕਰੋ, ਉੱਡ ਕੇ ਤੁਹਾਡੀ ਬਾਂਹ ਤੇ ਨਾ ਬਹਿ ਜਾ। तुम लेते हैं ब्रेक, हमारे साथ रहिएगा। वेलकम बैक जी। खबर है कि ताइवान का एक ड्रोन तैयारा लापता हो गया। वाह जी वाह, हकीम साहब आज नहीं ना आए। ड्रोन ही चोरी कर लिया आखिर। यार हकीम साहब ने क्या करना था ड्रोन का? ਡਰਾਉਣ ਤੇ ਬਹਿ ਕੇ ਕੁੱਤਿਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਦੌੜ ਲਾਉਣੀ ਮੇਰੇ। ਇਹ ਤੇ ਏਡਾ ਜ਼ਾਲਮ ਆਦਮੀ ਖੋਤਾ ਚੋਰੀ ਕਰਕੇ ਲੈ ਗਿਆ ਸੀ। ਅੱਛਾ ਖੁਦਰਾਜ ਖੋਤਾ ਬੋਲ ਪਿਆ। ਇਹ ਬਾਰਡਰ ਲੰਘ ਗਿਆ ਸੀ। ਹਮਾਮ ਸੇ ਨਹਾਉਣ ਗਿਆ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਾਬਣ ਚੁੱਕ ਲਿਆ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਕਹਿ ਰਿਹਾ ਸੀ ਯਾਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਨਵੇਂ ਸਾਬਣ ਨਾਲ ਨਹੀਂ ਨਹਾਤਾ ਜਾਂਦਾ, ਕੋਈ ਚਿੱਪਰ ਹੈ? ਹਕੀਮ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਾਬਣ ਨਾਲ ਨਹਾਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਦੀ ਮੈਲ ਨਹੀਂ ਲੱਥਦੀ, ਉਹਦੀ ਜਿਲਦ ਲੱਥਣ ਲੱਗ ਪਈ। ਹਕੀਮ ਸਾਹਿਬ ਨਵੇਂ ਸਾਬਣ ਨਾਲ ਤਾਂ ਨਹੀਂ ਨਹਾਉਂਦੇ? ਨਵਾਂ ਸਾਬਣ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਦਾ ਕਾਗਜ਼ ਲਾਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨੂੰ ਨਾਲੇ 'ਚ ਸੁੱਟਦੇ ਨੇ, ਦੀਵਾਰਾਂ ਨਾਲ ਰਗੜਦੇ ਨੇ, ਉਹਨੂੰ ਮਿੱਟੀ 'ਚ ਇੰਝ ਕਰਦਾ, ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਚੁੱਲ੍ਹੇ 'ਚ ਸੁੱਟਦੇ ਨੇ, ਉਸ ਬਾਅਦ ਕੁੱਤਿਆਂ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਦੇ ਨੇ, ਕੁੱਤੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਸਟਾਪੂ ਖੇਡਦੇ ਨੇ, ਫਿਰ ਤੰਦੂਰ 'ਚ ਸੁੱਟਦੇ ਨੇ, ਫਿਰ ਤੰਦੂਰ ਵਾਲੀ ਕੋਲੋਂ ਸੀਖਾਂ ਖਾਂਦੇ ਨੇ, ਫਿਰ ਕਿਸੇ ਦਹਿਸ਼ਤਗਰਦ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਦੇ ਨੇ, ਉਹ ਸਾਬਣ ਤੇ ਜੈਕਟ ਪਾੜਦਾ ਹੈ, ਫਿਰ ਉਹ ਇਸਤੇਮਾਲ ਦੇ ਕਾਬਲ। ਸ਼ੁਕਰ ਕਰ ਜੀਓ ਤੇ ਆ ਗਿਆ, ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਤੇਰੇ ਵਰਗੇ ਨੂੰ ਸਾਬਣ ਕੋਈ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ। ਹਰ ਗੱਲ ਫਿਰ ਉਹੀ ਸਾਬਣ ਦੀ ਆ ਗਈ ਨਾ। ਤੇਰਾ ਕੰਮ ਕੀ? ਹਾਂ ਪਹਿਲੇ ਵੀ ਜੀਓ ਤੇ ਆਏ ਨੇ, ਪਹਿਲੇ ਵੀ ਆਏ, ਹੁਣ ਵੀ ਆਏ। ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਅੱਗ ਲਾ ਲਈ ਜੀ ਵਾਲੇ ਵਿਖਾਉਣ ਲੱਗ ਪਏ, ਬੰਦਾ ਆਗ ਲਗਾ ਕੇ ਫਿਰ ਰਾਜੇ ਦੇਖ। यानी खुद सोजी के केस में। हाँ जी दोबारा फिर आए सन, वो तो बुझाई नहीं सी जा रही।
لا دے لیے ماما بجھا دے. خبر ہے کہ کیمبرج یونیورسٹی کی 800 سالہ تاریخ میں پہلی بار پاکستانی گریجویٹ یونین کا صدر منتخب. واہ جی واہ, ایک خوشی والی گل ہے جی. اور کیا, پاکستانی مقام ہے اور رونے کا مقام ہے. پاکستانی بندہ. ہاں جی, ارسلان غنی ہے فیصل آباد کا. اچھا اچھا. یہ جو ایم فل پی ایچ ڈی اسٹوڈنٹس کی ایسوسیشن ہے, اس کا پہلی دفعہ کوئی پاکستانی صدر منتخب ہوا ہے. یہ خود ٹیکسٹائل یونیورسٹی کے گریجویٹ ہیں موصوف, اور وہاں سے پی ایچ ڈی کر رہے ہیں. میرے بھراوا کی لوڑ ہے تینوں اتنی محنت کرن دی, ملک دا نام روشن کرن دے ہیں, کی رکھے اس کام 'چ ہے؟ دوسرے وانگو کام کر رہا ہم کیوں جی؟ بڑے افسوس کی گل ہے جی, ایک بندہ کر رہے تو انہوں کر لین دے, چھبی دے منہ والے. نہیں, یہ بڑی ٹریجڈی ہے یہاں پر کہ کوئی کام کر رہا ہو نا, اس بجائے اس کی تعریف کرنے کے کیڑے نکالتے ہیں. صحیح گل ہے سر, کیڑے بھی ایہو جے کٹ دینے جنہوں نے پٹی ہوئی ہوتی. یہ شرمین عبید چنوائے, اس نے پچھلے دنوں بہت بڑی اچیومنٹ تھی میں سمجھتا ہوں کہ آسکر لیا, اور ایسا طبقہ بھی ملک میں موجود ہے جس نے اس سے بالکل قطع نظر کہ اس نے کیا کیا, اس کے لباس پر تنقید شروع کر دی. ہمارے ہاں ہیروز ویسے ہی بہت کم ہے, لیکن جتنے ہیں بیچارے, اگر کوئی بدقسمتی سے ہیرو بن ہی جاتا ہے, ہم اس کو کسی نہ کسی طرح سے خوار کرتے رہتے ہیں, یا تو ہم اس کو گمنامی میں ہی مار دیتے ہیں. جتے 15-20 تو کی کرے گا بیچارہ. یعنی کسی کو یہ پتہ ہی نہیں ہے کہ پہلا آسکر پاکستانی نے 2007 میں جیتا تھا. شرمین دوسرا آسکر لائی ہے. پہلا آسکر میر ظفر علی نے جیتا تھا, اور فلم تھی دا گولڈن کمپس, اور یہ نیکول کڈمین کی بڑی مشہور ہے, اور یہ بہت بڑا نام ہے اس بندے کا. یہ نوجوان ہے, بہت کم عمری میں ہی اس نے, اللہ تعالیٰ نے اس کو یہ سٹیٹس عطا کیا ہے. یہیں کے لوکل سکولز کا پڑھا ہوا ہے, لیکن گرافک ڈیزائننگ میں, کمپوزٹنگ میں, مثلا ممی فلم میں اس نے کام کیا ہوا ہے, دا ڈے آفٹر ٹمارو, اسپائڈر مین 3, ایکس مین, یہ اس میں جتنے گرافکس کے کام تھے ان ٹیموں کو موصوف ہیڈ کرتے رہے. اب آپ خود بتائیں, کسی کو پتا تھا؟ پتہ ہی نہیں, کسی نے دسے نہیں سرسن. یہ کچھ تھوڑی سی نائلی ان صاحب کی اپنی ہے کہ انہوں نے درخور اتنا ہی نہیں سمجھا کہ چلو ٹھیک ہے. اس بات کو فار گرانٹیڈ نہیں لینا چاہیے, اپنی پی آر کا خیال رکھنا چاہیے. اور کچھ ہمارے اپنے میڈیا نے وہ غور ہی نہیں کیا. یہ بھی آپ یقین کیجئے, یہ شرمین بھی اگر ہمارا چینل اس کو صبح و شام سپورٹ نہ دیتا تو ہمیں پتہ ہی نہیں چلنا تھا کہ وہ آسکر لے کے آ بھی چکی ہے. اور یہ بہت بڑا کام ہے. نہ صرف یہ کہ ایک ڈاکیومنٹری میں بڑے نیک مقصد کے اوپر بنائی گئی یہ ڈاکیومنٹری تھی, یہ جو برن وکٹمز ہیں, جو تیزاب پھینکے جاتے ہیں, اور اس میں بہت بڑے اور لوگوں کا بھی کام ہے, بڑے لوگوں کا کی انوالومنٹ اس میں, مسرت مصباح کا بڑا اہم رول ہے اس میں, اور بہت سارے لوگ ہیں. میں سمجھتا ہوں وہ ڈاکٹر بڑا اہم ہے, جس کا بڑا میجر کیریکٹر ہے اس فلم کے اندر. تو ان سب کو خراج تحسین ملنا چاہیے. ہماری گزارش یہ ہے کہ پرائم منسٹر جب شرمین چنوائے کو یہ ایوارڈ دینے لگیں, ساتھ میر ظفر علی کو بھی کنسیڈر ضرور کریں, کیونکہ 2007 میں پہلا آسکر وہ لے کر آیا تھا. واہ, ਕਿਹੜੇ ਵੱਡੇ ਫਨਕਾਰ ਨੇ ਆਸਕਰ ਅਵਾਰਡ ਲੈ ਕੇ ਆਏ ਨੇ. ਇਹ ਫਨਕਾਰਾ ਵੇਖ ਲਓ, ਵੱਡੀ ਮੀਰਾ ਬਣੀ ਫਿਰਦੀ, ਤੂੰ ਕਿਹੜੇ ਅਵਾਰਡ ਲੈਣ? ਅਵਾਰਡ ਨਹੀਂ ਲੈਂਦੀ, ਨਗਦ ਲੈ ਹੁੰਦੀ. یوں حکیم ڈونکی پمپ دے منہ والے. یہ دیکھیں آفس نے مجھے کیوں جگایا, چنگی بھلی میں ستی, میں کہ شاید آج میری چھٹی ہے. آندے جاندے میرا نو چھیڑ دیو ہیں. میرا نہ ہو گیا, مذاق ہو گیا. ہن نال ہی میرا ٹرانسلیٹر بھی جاگ پائے گا. ہاں 10 وے اسٹرا دے منہ والے. میں کتے اپنی انگلش برباد کی تھی. آفی یہ کون ہے؟ یہ یونس حبیب ہے, بڑا امیر, یہ بینک کا مالک ہے. ریئلی؟ ہاں. ہیلو مریل موچنے, تیرے کو $4 ہے وے, انہوں دیکھتے جان چھڑائیے. تیرے کو تے آپ ہی ساڑی چھوٹے چاڑی. ہاں 4 دن کی چاندنی پھر یونس بھی. یونس مجھے چھوڑ کے نہ جانا, بڑا تیرا چھوٹی سیفٹی ہے رقم. پلیز میاں صاحب میری سفارش کر دیو, بڑا تھوڑا مدے پیڑے. بات میں سمجھتا ہوں یہاں تک ٹھیک تھی, یہیں تک رکھیں زیادہ پیڑا ٹھیک ہے, لیکن مدہ نہیں ہونا چاہیے. آپ زیادہ پرسنل نہ ہو. وہ دیکھیں نا, مدہ پیڑا کیا ہوتا ہے, جس کو اس طرح پائے تو اس کا منہ ایسے ہو جاتا ہے. آپ میری بات کو سمجھے, میری بات سنیں, منگنیاں تڑوا کے آپ کی جگت بڑی تیز ہوگی. آفی میں آپ بھی بڑی تیز ہوگی, یو نو.
ਆਫੀ ਬਾਬਾ ਵੀ ਨਹੀਂ ਮੰਨਿਆ ਫਿਰ ਕੀ ਖਿਆਲ ਹੈ ਬਾਜੀ ਮੀਰਾ ਉਹਨੇ ਇੱਕ ਦਿਨ ਤੇਰਾ ਤਲਫੁਜ਼ ਭੰਨ ਦੇਣਾ ਹੀ ਉਹ ਬੜਾ ਡਾਢਾ ਬੰਦਾ ਹੀ ਔਰ ਤੂੰ ਆਪਣਾ ਬਸਤਾ ਲਗਾਉਂਦੀ ਫਿਰਨਾ ਇੱਕ ਤੇ ਮੇਰਾ ਸਾਰਜੈਂਟ ਸਾਰ ਹੀ ਲੈਣ ਲਿਆ ਹਰ ਇਸ਼ਾਰੇ ਤੇ ਖਲੋਤਾ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਨਾ ਹਵਾਨਵੇ ਹੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸੱਜੇ ਖੱਬੇ ਲੱਗੀ ਰਹੇ ਉਧਰੋਂ ਬਚੀ ਰਹੇ ਉਹ ਭਾਈ ਵੇਖਣ ਨੂੰ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਪਿੱਛੋਂ ਉਕਾੜੇ ਦਾ ਹੀ ਜਿੱਤੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹਰ ਬੰਦਾ ਪਿੱਛੋਂ ਉਕਾੜੇ ਤੇ ਉਕਾੜੇ ਦੇ ਬੰਦੇ ਡਾਢੇ ਹੁੰਦੇ ਨਹੀਂ ਰਾਵੀ ਦੇ ਨਹੀਂ ਬਸ਼ਿੰਦੇ ਉਹਦੇ ਹੱਥ ਆ ਗਏ ਨਾ ਆ ਮੋਲੇ ਦੇ ਆਵੇ ਆ ਸਰ ਵੈਸੇ ਤੁਸੀਂ ਉਕਾੜੇ ਹੁੰਦੇ ਨਾ ਤਾਂ ਸਵੇਰ 5 ਵਜੇ ਤੁਸੀਂ ਸਬਜ਼ ਮੰਡੀ ਟਰੱਕ ਲੋਡ ਕਰਾਉਣੇ ਸੀ और उन्होंने कह रहे हो ये बोरी नहीं होता ये बेरी होता आफी छोड़े इस बात को देखें किस बात को आफी इस तरह ज्यादा गुस्से से ना आपके जो अंदर हासे फंसे हुए हैं ना आई नो वेरी वेल ठीक है मैं आपका रोब बर्दाश्त कर लूंगी आफी आपने भी अंगूठी पहनी मैंने भी बटौनी नहीं बटौनी तो इसमें देखने की क्या बात है वैसे बात सुने आफी क्या बात सुनूं मैं ये जो आप ऊपर से गुस्सा करते हैं ना आई लाइक इट पर अंदर से आपके जो हाथ से फंसे हुए हैं ना मुझे सारा पता है आपकी ये घनी घनी आईब्रोज एंड योर स्वीट मुंचा की कही था मुछा नु मुछा ही कही थी और चाचा कही था तो दिनों रात हम लेते हैं ब्रेक और साथ रहिएगा वेलकम बैक कोदिनों रात हमें ज्वाइन किया है एक नए मेहमान ने जो लिखारी हैं शायर हैं और दानिश्वर भी हैं इनसे गुफ्तगू करते हैं जी जनाब क्या हाल चाल है आपका पहले तो आपका बहुत बहुत शुक्रिया कि आपने मुझे यहाँ पर बुलाया। अच्छा आपके बड़े प्यारे दोस्त हुआ करते थे कौसर नियाजी साहब जी मौलाना कौसर नियाजी क्या ये दुरुस्त है कि वो भुट्टो के खिलाफ फौज से मिल गए वो मौलाना कौसर नियाजी नहीं वो अताउल्लाह नियाजी मिला There is a difference between अताउल्लाह नियाजी and मौलाना कौसर नियाजी सर मुंह ਤੁਹਾਡਾ ਇੰਜ ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਡਰਾਉਣਾ ਵਾਕਿਆ ਸੁਣਾ ਰਹੇ ਹੋ आप मार्केट से हर गंदा अंडा उठा के ला के इधर अपने नहीं सामने सर इस तरह की गुफ्तगू आप सुने मेरी बात सुने मेरी बात को बीच में ਅੱਛਾ ਇਹ ਅਸੀਂ ਗੰਦੇ ਅੰਡੇ ਤੇ ਨਾਲ ਕੁੱਕੜ ਪਾਇਆ ਤੁਸੀਂ तेरा क्यों पाया अच्छा जी क्वेश्चंस लेने लगे आप तो बड़े गुस्से में हैं सर मैं आपके साथ तो बात नहीं कर सकता ਤੁਹਾਡਾ ਤੇ ਪਿੱਤਾ ਪਾੜ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ मैनू डर है कि वो ना कह देन खिला नहीं सकते तो पैदा क्यों करते हो आप उसके साथ मिलके मुझे उधर दे वेग शब को चीमे तो की हाल है ये शफकत चीमा ओए हो 1 करोड़ साल पाउडर पींदा रहे ते इंज दा ना होवे ओ भी ते तू ही आपकी बड़ी मेहरबानी आप मुझसे बात कर रहे हैं आप मुझसे बात करें लेकिन ये जो है ना ये फजूल बात करते हैं तो फिर मेरा दिल करता है जवाब में कोई फजूल आंसर सर ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਹੁਣ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਨੀ ਹੋਰ ਘਰ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਰਦਾ ਕੀ ਹਾਲ ਸੁਣਾ ਤੇਰੇ ਅੱਬੇ ਕੀ ਹਾਲ ਹੈ अल्लाह दा शुक्र है वो बैठा है कोई पढ़ी लिखी बात की क्यों नहीं करते ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਆਕਸਫੋਰਡ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਤੋਂ ਬੀਏ ਕੀਤਾ ਨਾ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ जी सुना है कि आप शायरी भी करते थे ये तो बताएं किस लिए कसीदे पढ़ते थे अपनी शायरी में आप मैं बहुत अच्छी शायरी करता था बहुत अच्छी शायरी ये कौन कहना जी? कोई इसमें कोई शक नहीं कि ये नज्म के बहुत अच्छे शायर थे बिल्कुल फिर छोड़ दिया नहीं करियर छोड़ दिया ਕਿਉਂ ਜੀ ਇਹ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਪੈਨ ਕੋ ਆ ਗਿਆ ਸੀ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਸਾਰੇ ਭਰਾ ਸ਼ਾਇਰੀ ਕਰਦੇ ਜੀ जी अल्हम्दुलिल्लाह ਤੇ ਵਿੱਚੋਂ ਕੋਈ ਕੰਮ ਵੀ ਕਰਦਾ ਕਿ ਨਹੀਂ ਅੱਛਾ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਚਾਰੇ ਭਰਾ ਇਕੱਠੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹੋ ਤੇ ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਸ਼ਾਇਰੀ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿ ਦੂਸਰੇ ਕਰਦੇ ਨੇ ये तो हम पहले टॉस करते हैं ना जिसका नाम पहले आता है वो पहले शायरी शुरू कर देता है ਐ ਨਾ ਹੋਵੇ ਨਾ ਤਿੰਨਾਂ ਨੂੰ ਸ਼ਾਇਰੀ ਆਈ ਹੋਵੇ ਬਾਹਰ ਬੈਠੇ ਨੇ ਤੇ ਇੱਕ ਅੰਦਰ ਗਿਆ ਤੇ ਦੂਸਰਾ ਕਹਿੰਦਾ ਹੋ ਜੀ ਜਲਦੀ ਸ਼ੇਰ ਸੁਣਾ ਲਓ ਮੈਨੂੰ ਵੀ ਆਇਆ ਜੀ क्या बेहुदा गुफ्तगू है ਤੇ ਤੁਸੀਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਨਾ ਮੈਨੂੰ ਸ਼ਾਇਰੀ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹੋ ਮੈਂ ਦਫ਼ਤਰ ਜਾਣਾ ਵੀ ਨਹੀਂ ਬਾਤ ਬਾਤ ਇਹ ਵੀ ਹੈ ਓਏ ਪਹਿਲੇ ਮੈਨੂੰ ਜਾਣਦੇ ਮੈਨੂੰ ਮੁਸ਼ਾਇਰੇ ਲੱਗੇ जी सुना है बाज कॉलम निगारों के मिजाज मौसम और हुकूमत के साथ साथ बदल जाते हैं जी सर ये बहुत कहा जाता है आपके बारे में कि आप नवाज लीग के साथ रहे तो आखिरी दिन तक उनके साथ रहे मुशर्रफ के साथ लगे तो उसे फारिग करके छूटे और अब पिछले 4.5 साल से आप जरदारी साहब की माला जप रहे आप गलत इस्तेलाह इस्तेमाल कर रहे हैं वो मेरे फैन है किस हवाले से फैन है आपके बताएं मेरे काम के हवाले से जाहिर है कि मैं नाचने तो नहीं हूं ना मेरे तो काम कौन सा ਕੰਮ ਤੁਸੀਂ ਕੜਾਈਆਂ ਨੂੰ ਕੁੰਡੇ ਲਾਉਂਦੇ ਹੋ कौन सा काम काम मतलब ਜਾਂ मैं ਪੇਟੀਆਂ ਨੂੰ ਤਾਲੇ ਲਾਉਂਦੇ ਹੋ अखबार में लिखना भी एक काम है नहीं इसको जरदारी साहब अप्रिशिएट किस तरह कर लेते हैं वो तो कॉलम पढ़ते ही नहीं है ਯਾਨੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੜ੍ਹਨਾ ਹੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ नहीं वो उर्दू नहीं पढ़ सकते इंग्लिश तो पानी वांगू पढ़ते हैं ना ये आज तो बड़ी सती सावित्री बन के मुझसे सवाल कर रही हैं मैं आपको बताता हूँ थोड़ा सा पहले मैंने खुद इनको एक और चैनल पे देखा है आज ये इधर है कल कहीं और होगी परसों कहीं और होंगी ये क्या बात है उसका हक है जहां मर्जी जाए वो मतलब ये मेरा हक नहीं है हाँ जी
देखा गया कि अक्सर प्रोग्राम में आप बहस के दौरान शदीद गुस्से में आ जाते हैं, इसकी कोई खास वजह है? हाँ जी, गुस्सा बाकी आप बहुत करते हैं। मैं कब आया गुस्से पे? मैं कभी भी गुस्से पे नहीं आया, मेरा ख्याल है। कभी आया हो? आप गुस्सा करते हैं? नहीं आया, कभी गुस्सा नहीं आया। थोड़ा सा मुझे सांस चढ़ जाता है, ये एक अलग बात है, मगर गुस्से पे तो मैं वो बीबी जो कह रही है गलत कह रही है। वो गलत कह रही है। नहीं यार, मेरी बात आप सुने ना। नहीं जी, इस तरह का कोई सवाल ना किया जाए। अच्छा खासा मैं बैठूंगा, ये कह रही है मुझे गुस्सा आ रहा है। नहीं, हालांकि मुझे गुस्सा नहीं आ रहा। आप सफ़े अव्वल के कॉलम निगार हैं और सफ़े आखिर देना हो जाना। लेकिन आपकी इसी आदत को एक्सप्लॉइट करते हैं दूसरे। आपको याद है उस साफी ने फोन पे आपके साथ जो बात की थी रात के पिछले पहर, आपको उसने भड़का दिया, आपने उसे गालियां दी और वो सारी बातें फिर जुबान ज़द-ए-आम होगी। पहली बात तो ये है कि उसने मुझे आधी रात को फोन क्यों किया? आधी रात नहीं थी, वैसे 9-10 बजे करीब किया था। मेरे लिए वो आधी रात ही। ये 6 बजे उठ जाते हैं। कितने बजे उठ जाते हैं? 2 बजे उठ जाते तो 10 बजे अद्धी रात होने। वो चोर है, 2 बजे उठ जाते हैं। और सच पूछें तो मैं इस शो में बैठना ही नहीं चाह रहा। जिस शो के अंदर मुझे बात ना करने चलें, आप रहने दें। पॉइंट ऑफ व्यू ना करने दिया जाए, इधर इधर ये मैं इसको मार दूंगा, आप मेरे मुंह से बात करें। मैं यही कत्ल कर दूंगा, लाशें बिछा दूंगा, आप मुझे जानते नहीं हैं। वो तो मैं सांस रोक लूंगा। नाजी साहब ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਨਾ, ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਐਸੀ ਮੋੜ ਨਾ ਕੀਤਾ ਜੇ। ਸ਼ੋ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਾਪਸ ਕਰਨਾ ਹੈ। ਉਹਦੀ ਕੋਈ ਸ਼ੈ ਨਾ ਤੋੜ ਦੇਣਾ ਤੇ ਬਲਾਲਗੰਜੋਂ ਵੀ ਨਹੀਂ ਲੱਭਣੀ। ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ ਸਰ, ਪੂਰੇ ਮਹਿਰਾਨ ਬੈਂਕ ਜੋ ਸਾਨੂੰ ਇਹ ਹੀ ਬਚੀ ਹੈ। तो दिन हज़रात, आज के शो का वक्त खत्म हुआ। आपसे मुलाकात होगी इंशाल्लाह कल। इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़ नासिर।